राम राम जी, आदाब, सत श्री अकाल सारयां नै। तो स्वागत आपका अपणा एक और नया व्लॉग में। ज्योति के सिर्फ फेरे आप तै दिखाए, विदाई वगैरह कुछ नहीं दिखाई, क्योंकि उस टाइम पर सारे इमोशनल हो रहे थे बहुत ज़्यादा। यो दिन था अगला दिन, अगला दिन सवेरे सवेरे टाइम हो रहा था यो 8, 8:30 बजे का। घर न्यू नी कह्या करै हैं, जिस तरह आंधी आ पाछै घर का क्या हाल हो जाया करै, बस वो एक काम था। घर न्यू फैल्या पड़ा था सब किमे, क्योंकि शाम नै तो फिर ले वो आए बात, मूड सा थोड़ा ऑफ होए है। देखो बच्चे घर तै जावां तो उसमें कोई शक नहीं। लैके नै हमनै सारी बेब्यां नै, बुआ भतीजियां नै, जो भी हैं भाभी होर नै लैके नै सारा घर की काया पलट कर दी, जमा चमका दिया। यू था कोठार। हमारा कैमरामैन आज बन रहा था नया ही, क्योंकि मैं काम का लग रही थी। फिर अगर मैं क्लिप काट देगी तो फिर काम कद करूँगी, इस करके अगर कोई क्लिप निकालदा हो तो ठीक है, मैं नहीं फिर क्लिप निकालदे ही कोनी, क्योंकि काम ज़्यादा ज़रूरी है। फिर न्यू था भाई बटेऊ आवैंगे, छोरी आवैगी जल्दी, इस करके ना अपणा जो साग सब्जी की तैयारी आपां नै कर लेणी चाहिए। यो था भाई ज्योति का मामा, ज्योति का मामा, ज्योति की मम्मी, ज्योति का भाई, जो भी थी, सारी साग सब्जी की तैयारी करण लागे थे। हमें वहाँ एक जणा बैठे, एक जणी बैठ जाएगी ना, फिर तो चौगरदा अपणे आप बैठ जाएंगे, किमे तो बातां के मारे। अर किमे बस न्यू है, कोई भी काम की ना शुरुआत करण देणी चाहिए, बाकी तो बाद में सारे लाग जाया करें। या हमारी बेबे या मासी घरां थी, झाड़ू पोछा ठा री थी या, और प्रिया थी, इसके ऊपर कैमरा फोकस कर दिया। जो म्हारी मतलब छोटी बेबे है ना, वा न्यू बोली, न्यू कह दिया तो झाड़ू पोछा आली, म्हारा झाड़ू पोछा आली ला राखी है बोल्या। मन्नै न्यू तो माटी कोनी कूटी जांदी, मैं मेरी सारी वीडियोस में आ रही है, सब नै बेरा है, मेरी बड़ी बेबे है, झाड़ू पोछा आली कोनी। बाकी अपणा काम में, अपणा घर में काम करण का कोई डर कोनी होया करता, किसा काम कर लो, झाड़ू पोछा कर लो, गोबर का कर लो, किमे कर लो, या भी न्यू बोली और सारी लगाई दी है, मेरी या ना लगाई है, मैं ये भी तो पक्की लगाऊंगी या। आपका घर में काम करण का के डर होया करे, कोई किमे कर ले, कोई किमे कर ले, बाकी इसनै तो छोरा ही कोनी करण देवै था, जो अपणा द्योता है वो ये, क्योंकि एक जणा नै तो उसका पूरा न्यू ध्यान राखणा पड़ै भाई, उरै गया, न्यू ना गया, उरै गया, न्यू ना गया, क्योंकि छोटा बच्चा है, किसी भी चीज़ में हाथ दे ले, डर लागै। भीतर तो सारे रूम क्लीन कर दिए थे हमने, जब 8, 8:30 बजे का टाइम था। ये बैग बुग तो आपनै बेरा धरे रहवां, यो कौन सी का, यो उसका, क्योंकि नाम लिख लिख के धर दे हैं। न्यू स्टोर रूम की हालत हो रही थी, ये तो देखो बैगां तै भरे उड़े थे। बाकी है ना जो सेकंड नंबर की बेबे, थर्ड नंबर की है, उसने सारा घर अंदर तै जमा चमका दिया था। बाकी सारे लैग लूग के, बाकी म्हारी छोरियां नै काम कोनी करया बिल्कुल भी। ना तो है बेबे होर की छोरियां नै करया, डुगली तो फिर करे की थी, बाकी वा तो जा ली थी उसका पापा के साथ में। दोनों डुगू और डुगी तो आपका पापा के साथ में फेरे होंदे शायद 6 बजे तो रवाना हो ली थे, और तब बोले हमने तो बस घरां जाणा है। सब्जी हम काटण लाग रहे शिमला मिर्च की, और जो आलू थे उनकी वही थी फिलहाल में बिचोड़ी में या काट लिया। और यो मस्तीखोर, मतलब, कैल तो यो इतना रोया है, इतना रोया है, आज थोड़ा सा छोरा न्यू रिलैक्स लग गया, हाँ भाई मैं ठीक हूँ। मतलब पूरी शादी की थी, एक ही दिन में कमी पूरी कर दी रोण की, बहुत ज़्यादा रोया। या हमारी बुआ है, बुआ लगा दी थी मेथी तोड़न खातर, क्योंकि मेथी खराब होगी। और ये जोन सी बेबे की छोरी है, ये भी लगी थी, यह की थी भाभी। और बस न्यू है, किसी ना कोई काम मिल जाए, किसी ना कोई काम मिल जाए, वही होया करे। दो के शिमला मिर्च में एक तो सूखी सब्जी बना लेंगे। स्टार्टिंग में तो न्यू ये मन था अक एक सब्जी बनाओ, फिर इसका मामा होर न्यू बोले दो बना लेंगे, एक सब्जी में कदे काम नहीं चले, क्योंकि घर के मेंबर भी इतने सारे हैं और छोरी गले भी, मतलब, बटेऊ होर कई आया करें बेगामां में, तो आपनै बेरा ही है। आवे तो किमे चार आ जाए, आवे तो किमे आठ आ जाए, वो तो चलो अच्छा लागे है, सबने आणा भी चाहिए भाई, ये मोमेंट बार बार कोनी आंदे, गेले जाणा करणा। बाकी सब्जी वगैरह बनाण में मैं तो सोचूं थी मैं ही महा मास्टर शेफ हूँ, अपने आप ने लगा रही थी, लेकिन इसका मामा होर उसते भी बड़े मास्टर शेफ लागे हुए। मैंने एक सब्जी और हमने मंगवा ली थी, मतलब मटर मंगवा लिए थे और जो गोभी थी वा मंगवा ली थी। यश न्यू बोल्या, मन्ने बहुत दिन हो गया आड़ै रहंदा नै, ईब तो मैं जाऊँगा आड़ै, ना मैं किसी ने लेके जांदा, मैं एकला ही जाऊँगा। इसती थैला में आपके जूते भरे अर यो रवाना होण लग गया। मखा न्यू कड़े जाओगा द्योतड़े, तेरा बिना के म्हारा जी लागा, मखा आपां तो साथ में चालांगे सारे के सारे। लेके बैग ही न्यू टप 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 न्यू चाल पड़ा था, जणु कोई इसे राह का बेरा। अरे छोरा का सच में बहुत घणी टोक हुआ है, टोक लगा ल्यो, नजर लगा ल्यो, किमी लगा ल्यो। करण लागे थे हम सब्जी की तैयारी दोनों। उसका मामा होर मास्टर शेफ हैं भाई, बहुत अच्छा खाणा बनावे हैं। खाणा के बनावे, यानी सब्जी बनावे हैं। न्यू बोले, बाने बुन्या में हम तो सारा मामे करया करा। मखा बहुत अच्छा काम हो गया, हमने तो बेरा कोन था, ये बालक ब्यावांगे नी, बान्या में सब तै पहला मखा तमने बुलावांगे। एक तो घर के हो गए, दूसरी बात कोई चार्ज कोनी लेओगे, मखा उल्टा कन्यादान घाल के जाओगे, इस करके मखा टेंशन ना लेवे। इब तो हमने बेरा पड़ गया, पहला तो हमने बेरा कोन था, इतने बढ़िया शेफ हो। बोल्या, ना ना, इसी तो कोई बात कोनी। मखा ना, वो तो थोड़ी देर में रिजल्ट दिखे जाओगा। सूखी सब्जी बनाण खातर जो शिमला मिर्च है वो फ्राई कर ली थी, गोभी फ्राई कर ली थी, मटर फ्राई कर लिए थे, आलू फ्राई कर लिए थे। इन्हें तीनों चारों मिश्रणा की सूखी सब्जी बनाई थी। इन्हें की जो अपना रस्सा वाली भी बोले हैं, तरी वाली भी बोले हैं, जो भी सब्जी वगैरह, मैं इन चीज़ां में कोई मौका नहीं छोड़ा करदी। कई बार कौन सा टिप्स अपना कौन सी सब्जी में काम आ जाओ। तो मन्ने जो कुकिंग का स्टार्टिंग तै ही ज़्यादा शौक है, मतलब अच्छा लगा मन्ने कुकिंग करना। कोई भी अगर डिफरेंट तरीका तै कुकिंग करदा दिखे तो मैं उसकी कोई ना कोई टिप्स ज़रूर आजमाना चाहूँ कि बेरा कौन सा टिप्स तो और ज़्यादा बढ़िया हो जाए। तो इनकी हेल्पर की ज़रूरत भी थी और मन्ने थोड़ा सा इन पर सीखना भी था कि किस तरह का अपन ये खाना बनावा है। क्योंकि मन्ने न्यू था, मखा अपने भी जहाँ पर अच्छा जेठ की छोरी का ब्याह, जेठ की छोरियां का ब्याह, मखा बाने बुन्ने होंगे तो आपां भी इसी प्रकार के कुछ दो आइटम रख देंगे सब्जी में। बाकी एड़े बान्या का खाना भाई बहुत ज़्यादा बढ़िया था, बहुत ज़्यादा टेस्टी था। पहला तो न्यू आलू घोपड़ के धर दिया करते, दाल धर दिया करते, और गोता मेरी फाड़ी कोनी आया करती, न्यू दाल का सिस्टम था। ये तो सच में खाना तो हर जगह जमा लाजवाब बनाने लगे। हर जगह सैलेड, हर जगह मटर पनीर की सब्जी या फिर दूसरी, मतलब काफ़ी टेस्टी खाना देखण ने मिला। अर या हमारी भाभी भाई, इसकी भरोटे पे ड्यूटी रहे बेचारी की, सारा ब्याह चला गया, इसके भरोटे नहीं खत्म हुए। एक दिन तो शायद कोनी आए, बाकी पर डे भरोटे लाने पड़ा करते। दो दिन तो हम गए थे, दो दिन दूसरी बेबे गई थी। बस न्यू जिसने भी मौका मिला था, टाइम मिला था, वो ही लेके आ जावा था। देखो, ब्याह में काम भी कुछ नहीं होंदा और आराम भी कुछ नहीं होंदा। बस न्यू हो जाए, हाँ, तोड़े खेत में बैठी अगर, हाँ, तो बेरा निग्गे हो रहा, बस यो ही सिस्टम है घर में तो। बाकी तो यही अपने खाना बनाना, खाना का ही काम, हर तैयार होने का काम, और के काम होया करे। ये दोनों ज्योति के मामे थे, एक डबल और एक कृष्ण भाई, छोटे छोटे थे। मतलब जद ये भाभी और ब्याही थी, आज तो 26 साल पहला की बात है। मतलब यो तो छोटा ही हो गया, यश तो छोटा हो गया, इस तो अच्छे बड़े हो गए हम, बाकी छोटे छोटे से थे हमें। ये भी मतलब आपकी बेबे का अगर देर में तो अड़े थी, ये तो मतलब सोचा करा थे। मखा जब तामे आना लगे छोटे छोटे थे, तो आपां सारे गाबरू हो गए, आपां के गाबरू हो गए, मखा अपने तो बालक भी गाबरू हो गए। मखा छोटी छोटी बात याद करा थे, मतलब कोनी बचपन सा याद आया करे, एक बचपना सा जो छोटे बच्चे खेल्या करे वे चीज़ें। साथ में हम खाना बनाने की प्रक्रिया चालू कर रहे थे, साथ में अपनी जो छोटी छोटी एक्टिविटी थी वह याद करने लग रहे। बाकी इनका गैल तो इतना मेरा बचपन कोनी बीत्या। इनका जो छोटा भाई है ना विनोद, उसके साथ में तो वो तो बहुत ज़्यादा टाइम आया करता, ये तो कम आया करते थोड़े से। जो विनोद है ना, वो पिछले साल मेरे पर राखी बंधवाने खातर भी आया था, वो काफ़ी आया करता। उसके साथ में बहुत सारी यादें हैं, छोटी छोटी जो बच्चों की यादें होया करे, एक एज के होया करे न्यू, वो आया उड़ा, वो भी 15-15, 20-20 दिन रहा करता। और फिर मेरा तो भी मायका था, मेरा तो घर था, मैंने तो रहना ही था। अब तक बातें करते करते हमने सब्जी का तड़का भी ला दिया, सब्जी फ्राई भी कर दी, बना के जमा रेडी कर दी। न्यून तो डबल का कूंचा चलण लग था, न्यून मेरी अर या म्हारी भाभी हमने टिप्स देवे थी, कोई तो न्यू कहो थी न्यू कर लो, कोई न्यू कर लो, न्यू कर लो। बाकी टिप्स तो कह देवे थी, देखण थी बेचारी भी थोड़ा बहुत, न्यू करना चाहिए, वो करना चाहिए, क्योंकि इनती भी सीखना करना, मखा तम टेंशन ना लो। नहीं ना तो थारे भाती रही, न्यू ना थारी ननद रही, मखा आपे आप कर देंगी, क्यों टेंशन ले रहे हो? या हमारी बुआ थी जो पास में खड़ी थी एक, सब्जी वगैरह मैं तो कहूँ थी, मखा नमक कम है, नमक कम है, न्यू बोला कविता नमक पाछा पड़ जाया करे है। इब एक बार टेस्ट करके देख ले, जब ज़्यादा नमक हो गया तो वो निकालना औखा हो जाया करे। मखा बात तेरी भी जायज़ है, फिर भी मन्ने लग गया कि नमक की अच्छी कमी है। अरे वो तो चम्मच का भी मेजरमेंट कोन लेवे था, ऊँ पन्या दी न्यू झड़का दे था। मखा कुछ तो चम्मच वगैरह का मेजरमेंट ले भाई, इतना डालना। बोला ना ना, तो टेंशन ना ले, सारी चीज़ परफेक्ट पाऊंगी। सब्जी तो बहुत टेस्टी बनी थी, लेकिन नमक की और मिर्च की कमी थी। मखा टेस्ट करके देख ले, बोला ना, आज तो तू ही टेस्ट कर, जो भी खाना वगैरह बनाया। रायता भी इनती बनाया था, रायता भी काफ़ी टेस्टी बना रखा था। सब्जी या बन के तैयार हो गई थी अपनी बिल्कुल रेडी। नमक थोड़ा सा डाल दिया था, थोड़ी सी मिर्च इसमें ऐड कर दी थी, थोड़ी सी और इसका बूंदी लगा दी थी। फिर दूसरी जो सब्जी है अपनी, उसकी तैयारी शुरू कर दी थी। जल्दी जल्दी करण लगे थे, क्योंकि हमने बेरा था जो लोधर आले हैं काफ़ी तोली हैं, मखा जल्दी आवेंगे। जिस तरह ब्याह वाला प्रोग्राम जल्दी निपटाया, वो भी जल्दी निपटा देगी। आप तक बात करते करते ज्योति आ ली थी, टाइम हो लिया था शायद 12 बुरा बजे का। या आंदे साथ न्यू बोली, बुआ पर्स चेक कर, क्योंकि पर्स में जन धोनी, जो पैसे वगैरह डाले थे मैंने भाई पर लेके ना, यो जो सिक्का दिखाण लग रही, यो इसकी सासू ने इस तै मुँह दिखाई दिया था भाई, जो सिक्का फिलहाल आप तै दिखाया था। तो पर्स में तो इसके पैसे 17,000 डाले थे उस टाइम पे गई। तो बोली, बुआ देख ले, और मखा ने एक नाग तो न्यू है, भाई वगैरह दिया करें, तने किमें देना कोनी, और बाकी जो तेरी सासू को है, मखा वो अपने सारे नेक अपने दे के ना जाइए, कुछ भी पेंडिंग ना रखिए। बोली ठीक है, क्योंकि पैसे वगैरह की देखो बहुत ही नाजुक चीज़ें रहो हैं ब्याह शादी में। हर प्रकार का आदमी रहवै है, कोई सही भी रहवै है, कोई गलत भी रहवै है। बाकी गलत तो एक आधा रहा करै, बाकी तो सही रहा करै। बाकी न्यू तो म्हारी छोरी भी चौकस है, म्हारी बेटी भी चौकस है, इसी बात कोनी। फिर भी थी आंदे साथ न्यू समझवा दिया था, बुआ चेक कर ले अपने, मतलब पर्स में तन्ने कितने डाले थे अर कितने बच रहे हैं। तो नाजायज़ तो मन्ने बेरा था, वह हमने बेरा था, वह भी कोनी लेवै। सब्जी वगैरह बन गई थी, पैसयां का जो कलेक्शन है वो कर लिया था। उसका बाद में मखा हलवा भी बनाना ज़रूरी है, क्योंकि बटेऊ, न्यू नी कहा करै, बटेऊ आवै जै हलवा का तो अपना सोण होया करै, तो उसका तो ड्राई फ्रूट काट दिए थे, मखा पट देसी ले बारे कोन लागेगी, सूजी का हलवा बना देनी। बाकी तो देखो मीठा खा खा के सबका मन उतरे, लेकिन अपने जो शगुन यानी सोण सपत्तर होया करै, वो तो अपना सारे करने चाहिए। पाइनएप्पल काफ़ी पड़े थे, क्योंकि शादी के दिन भी फ्रूट चाट वगैरह के पाइनएप्पल काफ़ी पड़े थे। आज हमने जाना तो छोरी न्यू बोली, मौसी ये पाइनएप्पल काट ले। ज्योति बोली, एक दो बुआ मेरे घाल दिए और एक दो मखा चल काट ल्यां, क्योंकि खट्टे खट्टे ये स्वाद लाग्या करें। बुआ ने न्यू ही नहीं बेरा था कुकर है यो के लागे। बुआ मखा खा के देख तन्ने, बोली, यो कुकर खाया जाओगा, मखा तू काटण दे मन्ने एक बार में। उसके बाद में खाइए काला नमक, उस दिन तो था कोनी, आज रायता खातर काला नमक हुआ था, क्योंकि जो ब्लैक साल्ट है ना, इसका टेस्ट पर और भी चार चांद लगा दिया करै। किलो पक्का का था यो। इब तो मखा सारे बालक चीड़ का खा लेंगे, पी लेंगे, बाकी इनका न्यू सड़ना मजा आओगा, क्योंकि आज हमने सारयां ती रवाना होना था अड़े ते। काट पीट के ना सारयां ते बांट के ना पाइनएप्पल, इब टाइम हो गया था अपने जो बेटी है उसकी दोबारा ते विदाई करण का। और कल तो न्यू था भई आर्टिफिशियल ज्वेलरी वगैरह डाली थी, लेकिन आज तो जो इसकी रियल, ओरिजिनल ज्वेलरी है वो सारी की सारी संभलानी पड़ेगी। छोरी पे टूम इतनी घली है, बहुत ज़्यादा हो गया होगा, कम से कम 12-13 तोले आराम तै सोना हो गया होगा। तो बोली, बुआ सारी की सारी टूम मेरी संभलवा दे। इसका पापा ती आड़े राखी थी बेड के में सारी की सारी। इब तो बता दूँ, चलो पहला तो कोनी बताई थी, आड़े राखी थी सारी की सारी। न्यू बोल्या, बेबे ध्यान राखिए। पहला तो प्रधान जी बैठा था ब्याह आला दिन, तो इस बेड पर वो बिठा रखा था। बाकी लिकड़दे बड़दे बस हम ध्यान रखां थे। या दिखाण लागी थी मैं मेरी ताई ते, मखा ज्योति का के के टूम घाली, इसका सासरे आला ने देख ले। भाई इसकी सासू ने जमा सोना में पीली कर दी भाई, कह्या करै जुकर उस तरीके ते। और टूमां का बहुत नाजुक काम हुआ, तो मखा तू गल वगैरह की तो इब्बे पैर कोन सकदी, क्योंकि तैयार नहा तो ली थी, कपड़े मैं पहर ली थी। मखा एक काम कर, रोटी राटी खा ले और तन्ने काना की पिरा दूँ, और बाकी जो ब्लाउज ब्लूज पहर लेगी ना, उसका बाद में जांदे होणी ये सारी की सारी ज्वेलरी। न्यू बोली, बुआ मैं जांदे होणी पहर लूँ। मखा ठीक है, फिर काढ़ के छोड़ दी थी, क्योंकि बार बार डब्बे खोलना। और जो कान के हैं वो तो डाले जावां, गल का भी डाला जावे भाई, जितने हो उतने डाले जावां, और जो रिंग है वह भी डाली जावे, लेकिन कान की तो एक ही जोड़ी डाली जाओगी। जो इसकी चांदी की ज्वेलरी थी वह भी, मैं हांसण लगी ज्योति, मखा मैं तो तन्ने चलती फिरती सोने की दुकान बना दी, इतनी पिरा दी। भाई ने भी अच्छी ज्वेलरी डाली है, ज्योति के भी और अगल्यां के भी, सासू के भी, ममसरा के भी, जो बटेऊ है उसके भी। तो बहुत सारे डब्बे हो रहे थे, डब्बे में ते निकालने खोल के ना, जो इसकी चांदी की टूम होया करै है ना, वह तो एक जो पर्स होया करै उसमें डाल के छोड़ती थी, क्योंकि इधर उधर हो जाए तो डर लागे, बेर करणियां ने तो और भी ज़्यादा डर लाग्या करै। या मेरी ताई है जो हमेशा ही टेंशन में रहवै है बेचारी बहुत ज़्यादा, या बस कुछ तो बीमारी का कारण सै किमे और लगा ले। किसे लागा अपने अपने व्लॉग, लाइक शेयर कमेंट जरूर कर दियो। और ये हमने सारयां ने तैयारी कर ली जाण की, क्योंकि एक ही गाड़ी भाई ने कर दी थी, बोले तो हमने सारी बेबे ने छोड़्या हुआ, ठुक गई थी एक क्रूजर म्हारी सारयां की, दुर्जनपुर, फ्रैण और झील।